अच्छा तू पहले कहाँ जाई है ये बाड़े है मटकर दास हई है 1.5 किलो खा ले। बाप रे बाप 1.5 किलो खा ले अनाज हार जाला अनाज हाथ बाकी जोड़े। इनका सैलरी 2-3 जना कम नहीं खालू के हजी अब यही में गिन लेबे के बा ना तो हमू बानी बासी भात संदीप के तो तारा के तो कहीं के नहीं तो जादू जी हो यहाँ के खतरी महाराज हैं हम ना खाइले 1 से 2 को रहल है 2 कवर ना बस जिए खातिर खाइले। यही करे मौसी के जानी कि साढ़ू के लड़का हुए देखो की रहे तो कहले कि मौसा हमरा कहले मौसा मौसा चलो ना हम कहे तो हम कहेंगे देखो के जाए बेटा हाथ दोसर के हुआ बेटी हाथ दोसर के हुआ हां कहले चलो ना चला मते अगर ना पसंद पड़ी लड़किया हां मौसी है तो ब्याह सब टेल टल के पसंद करा दी हो अब देखो ठेल ठाल के हाँ मैंने बड़ाई को के गोहनी जाता दूल्हा 1.5 क्विंटल के मिलिट्री मान रहा ओहो आई हॉस्टल में से एक और मौसी आयरली पातर छीतर अभिमानी 40 किलो वजन रहे आ दूल्हा 1.5 क्विंटल के अपन मोटा करदास बैठल बड़े दूल्हा से पूछल कि दुल्हन पसंद बाड़ी बाड़ी खींच दे ए ग्रेड बाप नंबर नंबर 1 ठीक बा1 ठीक बा एकर माई पूछली जाके एकरा मौसी से कि बबनी बाबूनी बुचिया दूल्हा पसंद बाड़े तो उ डेराइल बड़ी दुनियादारी जानत ना रहली हां थर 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 कांपत तारी काहे डराइल बड़ी काहे रहल आ तो 1.5 क्विंटल के दूल्हा बड़े देखिए के डर लागत हां तो एकर माई रामायणी भाषा में समझावत तारी का कि चुप सुग मारी चुप रह टीवी 36 इंच के होखे हां ठीक नहीं की मांगत बॉम्बे फ्लैट में रहत तारी हां पहले 65 साल का लागत तारी अब ता मेकअप मार तारी के 28 वर्ष का लागत तारी उनका के सलमान खान रखले बड़े सलमान खान रखले बड़े की फिल्म में गई हो हमारा माई के कृपा नु हो सब है कुंभ ना है गोरलो भगदड़ काहे भरल कुंभ में काहे एगो भुअर आंख वाली मोनालिसा माला बेचत लिया ताए पचेठा कइले हंस भगदड़ मच गइल 30 आदमी दबा के मर गइल बड़े भगदड़ में जाने गलती कने है लोग कहता कि कुंभ नहिला से पाप धोआ जाए ना धोवाला पाप कौन पाप कौन अनजाने में गलती से कोई बड़ा तवन कौन केहू के लाद में चाकू मार के जाके रही बत ना पाप धोला ना ना धोए गंगा जी के लइका रहले भीष्म पितामह बाण के सेज सैया पर कितना दिन सुतर लगा था के हां तो अनजाने में कोई पाप धोआ जाए हां शंकर जी भगवान होवे हां तो करनी के दंड उनको मिलल बा मिलल बा अपने बेटा के मुड़ी काटे के पड़ल हां राम के करनी के दंड मिलल कृष्ण के मिलल तो हम रहुआ के हई निमन बुद्धि व्यवहार बना कर रहब पाप ना करबो अब तो पाप करत रह गंगा जी ता ठीक ले बड़ी कि धोत रही साले साले हमरो पे माईए कृपा हो भैया ना तो मंच पर गाड़ी में से आवे में 2 आदमी बाहें धोइले रहल महाराज कि टेम्पू छलक के रोड के नीचे मत चल जाओ माई के कृपा नु अब बिगाड़ दी है तो बर्बादो को देली कैसे 1999 में लिखा रहे सुपरस्टार राधे श्याम रसिया रसिया होले ना कबो बसिया बसिया चलती में गलती कहले भेटाइर ले सबेरो आज हां एनएच पर बंटी बबली मुंह में लगौले बेहोश पड़ल कहां रहले कहां गइल त माई कृपा नु हो बना दी है तो सजा दी है तो बिगाड़ियो देली हमारे दिवथवा के तू ही बारू चालो हम तहर मोदिया में खेले वाला बालक हो हमारे दिवथवा के तू ही बारू चालो हम तहर मोदिया में खेले वाला बालक तार कृपा हम आई और बिन से दिन रात गवावे लू तू ही अभियंता के रोज दिन गवावे लू तू ही लड़का के लाज के बचावे लू तू ही मां लड़का के
कुर्सियां सीधा करो नहीं तो बैठ जाए हम। हेलो, थोड़ा सा कम। हेलो, आवाज जूली, अब दिन के प्रोग्राम हो, इंतजार मत करो कि सुमेरन आई तब जाई। आज दिने में बा आ जा। बड़ा सुंदर नियर धुन बजौल हलो। हाजी हाजी का बजौल हलो? मैया के डोलिया से उतारा ये हीरौआ पिया पिया खड़ा भइले भगवा दुआर हे अच्छा बजौल हलो। हाँ जी मैया के डोलिया से उतारा ये हिरौआ पिया खड़ा भइले भगवा दुआरे रामा चैता मास है हां कंठेश्वर होखना सहैया गरमिया के दिनामा भंगिया रगड़ी पियावो पिया वो अच्छा अच्छा, बहुत सुंदर। हाँ इहे नियम हो। व्यास कोनो भजन गावता रे हाँ मंदिर के प्रांगण में प्रांगण में तो बेंजी वाला के उतर तू मनता कि वो भजन बजाओ, वो बजाओ समगो तो गणेश जाई ना लाज बचाई ना, तो उसके बोलबम के नारा बा, इहे एक सहारा बा, तो अच्छा लागी। काका लोग कही कि अभियंता के सेटिंग अच्छा बा, भजन में भजन बजाओ तारे रो मर कला साथी बुझता नहीं का एकाध कला से ने रो हो कब जरूर तो नीमन लागी भजन में भजन बाजी। तो अभी ना जो हम कहते नहीं गणेश जी आई ना लाज बचाई ना, तले बेंजी वाला लय भर बड़े कि मेरे पिया घर आए ओ राम जी कन्हैया बिगड़ जाए। नहीं कहलो कहे कि मजा आइल हबे, के बूढ़ो लोग कहे कि ना मजा किरकिरी हो गई। यस यस अब भजन में भजन बाकी चाहिए, नियम का पालन कइले हलो, अच्छा कइले हलो। हालांकि घड़ी तो मान ली कि अब कहे के नहीं कहे ना महावीरी अखड़ो उठता देखता रुआ सब है तो पहले अखाड़ा उठे, आगे आगे हनुमान जी के मूर्ति, अब पीछे गांव के पहलवान का कालू बाप लाठी टक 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 खेलत रहिलू। आ जब लाठी गर्दा जमी तो होई कि बोला बजरंग बली की आ एक घड़ी हम देखता नहीं सबसे आगे जनरेटर वाला ट्रैक्टर बा, ओकरा बाद ऑर्केस्ट्रा वाला डिजाइन डिजाइन के ट्रैक्टर बा, ओकरा बाद झंडा के पीछे पीछे लोग बा। हनुमान जी सबसे पीछे 4 गो लेबर क्लास के आदमी कान्हा पर लदले बड़े एगो लमटेम जरा के ऑर्केस्ट्रा में वीआईपी लाइट लगो तो फुक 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 बरे वाला चकमक चकमक करता कि किस्म किस्म के देह लागे। हनुमान जी देखता रे हमारा लगे 0 के बॉल लगले बड़े सका जा नहीं हो खोल दिया सारा ऑर्केस्ट्रा जब जमता तो लोग मारता जयकारी बोला बजरंग बली की। हनुमान जी चाहत रहे कुछ बोल दी, जे गलती होता फिर सोच के छुपाई बड़े जन कान्हा पर ले बड़े सो महुआ मरले बड़े सो, जहां बोलने की ही धो के चल दी है हमरा के दोस्त केहू के नहीं के सही जाने की गणेश पूजा में भाषण होत रहे मूर्ति के तो एगो भक्त भाषावते में ना पानी में बिगड़ जाले लगले डूबे आ तले गणेश जी के मूर्ति पानी के ऊपर नाचता रहे गणेश जी। नारद बा कहले कि गणेश जी भक्त डूबता अरे वो नाचता नहीं, कहले कि हमरो के डुबावे ले से तो इहो नाचते ले से ऐसे हम नाचता नहीं तने गणेश जी के दरबार में चले के बाबे ना होए में वो नीचे में रहो लीड स्केल छीन ले जाला फिल्मी लग रहे कि नींदिया की आई बहार
ऐसा मौसम देखा पहली कोयल कूके कूके गाय मल्हार। यही ले में शंकर जी के बबुआ को हराओ कैसे शिवरात्रि है तो वो पूजा पाठ भइल गणेश जी के हमें शंकर जी के बेटा आई गणेश जी ऐसा देवता हमें ऐसा पद प्राप्त कैले कि शंकरो जी के पूजा होई तो पहले गणेश जी के पूजा ही कैले के बाद शंकर जी के पूजा भइल। लक्ष्मी पूजा होई ओहू में गणेश जी के पूजा जरूरी है। सरस्वती पूजा हुई ओहू में महामृत्युंजय के जाप कराए तो पंडित जी लोग पहले जप लेला गणेश जी के पूजा ही पढ़ को ओकरा बाद महामृत्युंजय के जाप शुरू कि प्रथम पूजनीय हमें तो माई बाप के सीना कितना चौड़ा भइल हुई कि धन भाग मैया गौरा के धन भाग मैया गौरा के पैदा पहले बड़ी रौरा के धन भाग मैया गौरा के पैदा पहले बड़ी रौरा क्या है कि लेवक पड़ी ए बाबा आई लड्डू भोग लगाई बाबा आई लड्डू लेके ओनी दौड़ा के लड्डू लेके ओनी दौड़ा के पैदा पहले बड़ी रौड़ा लड्डू लेके ओनी दौड़ा के पैदा पहले बड़ी रौड़ा ऐसा देता हमें कि मैया पार्वती जी शंकर इसे चुपे चुपे ही करके उत्पन्न कर दे और चित्र के सन बाबा और चरित्र के सन हथिया के मनुष्य का तनवा सब देवता में पहले होखे पूजनवा यह जूली है गीत गए हैं तो भाई कि अनुराधा पौडवाल का होता नहीं नचे हैं तो भाई कि मोनालिसा नचता नहीं फिल्मी लय हो बाकी छपरहिया लय ठकैबा भिखाई ठहर तो वो शूट को जाला कैसे अरे हाथिया के सोहिया देखो हाथिया सोहिया देखो हाथिया का सूंड मारे मानुष का तनवा सब देवता में पहले होखेला पूजा बाबा कुछ ले ले नहीं खी टीका कौरी अछत चौरा से टीका करी अछत चौरा से पैदा पहले बड़ी रौरा
धन है गणेश जी। हाँ सुन ले भाई रो बारे में हाँ कि रौर पूजाइए बाबा मुसव पूजाला बाबा हो जहाँ जहाँ जाइले बाबा संग संग जाला यह परिवार के विशेषता है। राम जी के पूजा भइल नु उनका बाबूजी के पूजा ना भइल ना दशरथ जी के ना नो बाबा उनका लड़का लव कुश के पूजा ना भइल ना कृष्ण जी के पूजा भइल नु हाँ उनकर बाबूजी वसुदेव जी नंद बाबा ना पूजैलू ना उनकर लड़का प्रधुमन जी शाम ना पूजैलू ना नहीं अब भोला बा के परिवार कैसा ना कैसन परिवार है जी हर हर महादेव महा के बाद कोनो शब्द ना हो ना ये देवता लोग के प्रेसिडेंट हमें हाँ देवतो लोग पर आफत विपत पर त इनके लगे जाला लोग। जला लो इहो पूजाता रहे पूजा तरह जगत जननी मैया पार्वती उहो पूजाता रही पूजा तरी शंकर जी के बड़का बबुआ 6 गो मुड़ी लेके देवता लोग के कमांडेंट हमें सेनाध्यक्ष हाँ कार्तिक जी उहो पूजाता रहे छठी माई शंकर जी के बड़की पतो है कार्तिक जी के जनाना हाँ उहो पूजाता रही पूजा तरी शंकर जी के दूसर का बबुआ जिला परिषद के चेयरमैन हमें गणों में अध्यक्ष चुने के रहे गणाध्यक्ष बन गए प्रथम पूजनीय बन गए उहो पूजाता रहे पूजा तरह दो जने मलकिनी वालो रिधि सिद्धि उहो लो पूजाता जाता दो जना बबुआ वाले शुभ लाभ उहो लो पूजाता जाता संतोषी माता यही परिवार के उहो पूजाता रही हाँ तो हमरा कहे का माने का बा का बा कि परिवार से शिक्षा मिलेला हाँ इतना पावर भरल बा परिवार में तब वो परिवार के मुखिया के देख ली भोला बाबा के देख ली ना गहना गुड़िया से काम बा ना कपड़ा लता से काम बा हाँ बाघम्बर लपेटल है कहीं भभूत राख लगा के हाय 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 ओ ध्यान में पड़ रहे के बा हाँ तो ऐसे शिक्षा का मिलता का कि पावर मिल जाओ हाँ धन बढ़ जाओ मन मत बढ़िया शंकर जी से शिक्षा लेके हमने की यहाँ का बा का बा 3 भाई बालू एक घर में एक घर में ना 2-4 घर में रहत रहे 2 भाई नौकरी लाग गइल एक जना डीएसपी हो गेल एक जना दरोगा हो गेल एक जना घर ही रह गेल माल गोरु करस गाय रखल रहे तो नौकरी करता रह सब अच्छा आई जे घरे बड़े उ बांह चढ़ा के गांव में घूमता रहे कौन हो अरे के खोखल है आब तो एक फाइट में ठीक कर दे हाँ अब कुछ के कमी रह गइल बा मौका पड़ला पर आदमी इतना गोली चलवा दे कि खोखा बेच के राजा हो जाए गांव भर के बेचैन कइले रहता रे कहता कि ये एसपी बाड़े उनकर असलियत कब खुलता जब भाई लो रिटायर होके आ गइल सर्विस जमा कली हलो पेंशन मिलता हाँ अलगा अलगा परिवार मटा गइल उ लोग पर राज भोगता आई दौरी में गेहूं लेके किराना दुकान पर गइल बड़े का ए भाई भाई तनी आलू दे दी है सुरतियो दे दी है वही में तो दुकानदारों को कहता का कब हवा नहीं खब बन हो कतरे चुप रहो चुप रहो हद बेईमानी कइले हसन हाँ रोजो नॉन वेज खाता रहा हमरा आलू नहीं खे मिला तब धन बढ़ जा मन नहीं खे बढ़ाओ के मन बढ़ल रावण के हाँ सोना के लंका शहीद हाँ कहाँ गइले सभे जानता हाँ कंस के दुर्योधन के बाली के हाँ धन बढ़ जाओ मन मत बढ़ियो बाकी घड़ी तो मन बढ़ावे में आगे बनी जा तो बहुत जल्दी गिलटियो जता नहीं जा एमे नहीं कहे के जितने जल्दी बढ़ता जेनु उतने जल्दी पलथो मारता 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 बहुत जल्दी ये कलयुग हो हाँ ये जे सासू के सास बड़ी नंदू के ननद बड़ी गांव में धनी खोजेबो केहू के बोल देबो केहू ना बोली ना कि बरियार बड़े संभारे लगे हैं सब हो जाए गोपालगंज शहरिया में बोलबो बोलबा बिना पाने खोइले मुंह लाल को के भेज दिए सब हो जाए ये सब मन पर कंट्रोल रखे के बाद धन भगवान बढ़ावस बढ़िया चीज हो हाँ आ ओकरे पूजा होता कलयुग में जेकर धन बढ़ गइल बा मन नहीं खे बढ़ो हाँ ओकरे के लोग इज्जत देता मान सम्मान देता हाँ न तो धनिक तो ढेर लोग केहू खर्ची न देला ना महाराज तरौर पूजाइए बाबा मुसव पूजाला जहाँ जहाँ जाइले बाबा संग संग र संग संग बाबा पूजी गिरी जी के पौरा के कौन गिरी जी कौन चेंज बदल दे तुझी बीजे दर्जी के पौरा के पैदा कोइले बाड़ी रौरा हर भाग भैया गौरा
मैया पार्वतियों के एगो जरूरी बात शक्ति जगदम्बा जी नु है हाजी हाजी